गंदा कुटुम सुने, आज सब कुछ सकलाए, हमर जन जन में जमीन बर सकलाए हन। छत्तीसगढ़ लड़ाई लड़त हे, काबर लड़त हे? मैं ओकरे ऊपर लेके पिक्चर आवत हूँ, डंडा कुटुम। छत्तीसगढ़ अगर जानथे तो बस्तर के नाम से जाने जाथे, बाहर में आदिवासी संस्कृति के नाम से जाने जाथे, छत्तीसगढ़िया के नाम से जाने जाथे। पापा बेटा तो वैसे ही। छत्तीसगढ़ राज्य के बड़े खबर। आठे तिहार म अमलेश नागेश अपन चहेता अपन दर्शक मन से भेंट मुलाकात करिस अउ ओकर एंट्री हर बवाल मचा के रख दिस। अउ ताज्जुब के बात तो ए हे, मन में हजारों को सवाल उठाए वाला बात तो ए होवत हे, मोहित साहू, अनिल सिन्हा, अमलेश नागेश, रजत सिंह राजपूत एमन साथ में नजर आवत हे। आठे तिहार पाटन म माहौल के साथ जबरदस्त भीड़ जमा होए रिहिस। तिहार मनाइया मन कम अउ अमलेश के फैंस मन ज्यादा। कुछ दिन पहले मोहित साहू अमलेश नागेश के बीच में मनमुटाव बात चलत रिहिस कोया फिल्म के लेके, और देखे जाए तो वही मोहित साहू अमलेश नागेश के छवि ला नीचे गिराए के कोशिश करे रिहिस। और अब देखे जाए तो आठे तिहार पाटन म अमलेश नागेश, मोहित साहू, अनिल सिन्हा और रजत सिंह राजपूत एमन साथ में नजर आवत हे। आखिर पब्लिक जनता मन से का बात के छुपाए जावत हे? का आपसी में मेल मिलाप या फिर पब्लिक दर्शक मन के बेवकूफ बनाए जावत हे? तो अमलेश नागेश अपन चहेता अउ जनता मन के सामने का बात के खुलासा करिस? तो का हे आखिर सच्चाई, तो जानो आप मन पूरा बात। अमलेश नागेश के एंट्री आठे तिहार पाटन म बवाल मचा के रख देहिस। ओकर चहेता मन ज्यादा अउ तिहार मनाइया मन कम। छत्तीसगढ़ म ए बात ह काफी चर्चित होवत हे। अमलेश नागेश आठे तिहार पाटन म अपन पब्लिक दर्शक, अपन फैंस मन से भेंट मुलाकात करते हुए, जोहार प्रणाम करते हुए अपन मया दया ला हर पा लिहिस हे। और यही दौरान हमन के देखे बर मिलिस अमलेश नागेश के साथ ही साथ में अनिल सिन्हा, मोहित साहू और रजत सिंह राजपूत एमन साथ में नजर आविन। ओ वक्त अमलेश नागेश कुछ कुछ बात कर खुलासा करते हुए अपन दंदा कुटुम फिल्म के बारे में कुछ बात कर खुलासा करत रहिस। तो पब्लिक दर्शक जनता मन से का बात के खुलासा करत हे, का विषय ऊपर चर्चा करत हे, थोड़ा बहुत वीडियो क्लिप के झलक ला आप मन भी देखा। डंडा कुटुम कोन कोन सुने बता दो, पिक्चर के प्रमोशन करे थों। सुने हव क्या? वो नोनी तो बढ़िया सुंदर दिखत हे, नहीं सुने? तो कान नहीं है? सुने? डंडा कुटुम सुने? आज सब कुछ सकलाए, हमर जन जन में जमीन बर सकलाए हन। छत्तीसगढ़ लड़ाई लड़त हे, काबर लड़त हे? मैं ओकरे ऊपर लेके पिक्चर आवत हूँ, डंडा कुटुम। बस्तर के जंगल के ऊपर, छत्तीसगढ़ अगर जानथे तो बस्तर के नाम से जाने जाथे, बाहर में आदिवासी संस्कृति के नाम से जाने जाथे, छत्तीसगढ़िया के नाम से जाने जाथे। और छत्तीसगढ़िया कौन है? तू है निपोर। खुद ला पता नहीं, कोन ला पूछो, रोज आके छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। मैं अपन आप ला बोलता हूँ, काबर छत्तीसगढ़िया सबले बढ़िया तो दूसरे ते है, मैं काली न्यूज में पढ़े हूँ। आधे झन तो सुने होही, यूट्यूब का निपोर बर देखथो तुमन ह। जब होश ही नहीं रहा तुम्हारा, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया काबर कथे बताओ तुमन ह। जब तक तोर काम बना रहे, तब तक वो आदमी बढ़िया रथे और नहीं काम बने तो फिर वो करिया रथे। पाटन तिहार के वीडियो क्लिप झलक ला देख के आप मन के मन में भी एक ठन सवाल जरूर उत्पन्न होवत होही, आखिर मोहित साहू अउ अमलेश नागेश के बीच में कोया फिल्म के लेके अनबन होवे रहिस। यही अमलेश नागेश के जगह म अनिल सिन्हा के ओहर फिटफाट कर दे रहिस। अउ ये सब बात ला सोशल मीडिया के कुछ सूत्रों के माध्यम से और अपन सोशल मीडिया हैंडल में भी ये सब बात ला अनाउंसमेंट कर चुके रहिस। खैर, आप मन ये सब बात ला छोड़ो, अमलेश नागेश के दंदा कुटुम फिल्म के अनाउंसमेंट भी हो चुकिस हे, ओकर मुहूर्त भी हो चुकिस हे, तो ओकर कोया जाए भाड़ में, हमन के का करना है। अमलेश नागेश ओकर प्रोडक्शन हाउस के नाम कोया प्रोडक्शन फिल्म ऐसे करके वो रख दिस हे, तो ये सब बात यहीं से ठुटुंग हो जाथे, खत्म हो जाथे। रात गई बात गई, अमलेश नागेश के बीते हुए बात के फिर से खोलना नहीं चाहिए। हालांकि अमलेश नागेश और मोहित साहू के बीच में अनबन होए रहिस, ये सब बात में मनमुटाव रहिस, तो कोई बात नहीं। खैर, ओमन एक साथ तो नजर आइन हे। हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में फिर से लड़ाई नहीं होही जैसे लगत हे। अब बाद बाकी बीच में का होही, का जाही, एकर बारे में तो आप मन के नवा नवा खबर के अपडेट मिलते रही। तो सीजी की खबर यूट्यूब चैनल में तो अभी सब्सक्राइब कर लेवा और वीडियो के भी अभी से लाइक करते चला। तो चला हमन अगला मुद्दा कर बात करथन अब। लेकिन अब मुद्दा वाला बात तो वही से खड़ा होवत हे। अमलेश नागेश अउ अनिल सिन्हा के पक्का वाला दोस्ती रहिस, एमन के दोस्ती में मोहित साहू हर दरार पैदा करे के कोशिश करे रहिस। खैर, अब ओमन के बीच में दोस्ती में दरार पैदा होए से बच गिस। लेकिन अगर मैं बात करूं तो अमलेश नागेश तो पहले ही वीडियो के माध्यम से अनाउंसमेंट कर चुके रहिस अपन सोशल मीडिया के हैंडल में कि मैं आठे तिहार पाटन में मैं आवत हूँ, ऐसे कह के। लेकिन मोहित साहू के कोनो हाल ना कोनो खबर और अचानक के वहाँ कैसे टपक गई। लेकिन अगर वही मोहित साहू कर बात करे जाए तो ओकर अता ना पता ना हाल ना खबर अचानक के अमलेश नागेश के सामने वह कैसे टपक गई, या फिर वह अचानक के वहाँ पर पहुंच गई, या फिर उनके पहले से ही स्पेशल नेवता उतर दिए गए रहिस, या फिर हो सकत है हमर छत्तीसगढ़ के निवासी होए के नाते वहाँ ओहर आ सकत रहिस, ऐसे कुछ बात हो सकत है। खैर, आप मन ये सब बात ला छोड़ो, काबर के हमर छत्तीसगढ़ के सबो निवासी मन ला झारा झारा करके नेवता दिए गए रहिस। खैर, ओमन नहीं जा पाइन, ये अलग बात, लेकिन नेवता तो दिए गए रहिस। हमर छत्तीसगढ़ के बारामासी तिहार में आप मन में से कौन कौन शामिल होए रहा, ये सब बात ला कमेंट के सेक्शन में जरूर बताहू। काबर कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला ऐसने ऊपर ओर लेते हुए ओके बढ़ावा देना चाहिए। हमर छत्तीसगढ़ राज्य में सोशल मीडिया के माध्यम से ये सब बात बात हर काफी चर्चित होवत हे। आठे तिहार पाटन म अमलेश नागेश हर वहां उपस्थित होए रहिस अउ अमलेश नागेश अपन पब्लिक दर्शक मन से जोहार प्रणाम करते हुए अपन मया दुलार अउ प्यार ला पाइस। बहुत कोई तो अपन दिल की बात ला लेके गे रहिन अउ बहुत कोई से गले मिलिस अउ बहुत कोई संगवारी मन तो सिर्फ अमलेश नागेश से फोटो ही खिंचाए बर गए रहिन। अमलेश नागेश अपन चहेता अउ दर्शक मन के भीड़ भाड़ ला देख के खुशी के मारे गदगद हो गए। अमलेश नागेश ला देख के दर्शक मन खुशी ले झूम उठिन। कोनो गाना गाइस तो कोनो फोटो खिंचाइस, कोनो अपन दिल के बात रखिस। ए भेंट मुलाकात म अमलेश नागेश ह अपन दर्शक मन ला धन्यवाद कहिस। मोला तिहार म बुलाए के मतलब हे, तिहार हमर जिंदगी हे, तुम्हर बिना मोर कोई पहचान नहीं, ऐसे कहते हुए अमलेश नागेश अपन बात ला रखिस। आठे तिहार पाटन ए सिर्फ कार्यक्रम नहीं, बल्कि हमर संस्कृति के जिंदा सबूत आय। अउ मंच म अमलेश नागेश जैसन कलाकार मन अपन जनता संग खड़ा होथे त साबित हो जाथे, हमर छत्तीसगढ़, हमर मया, हमर गौरव सदा बर अमर रही। हमर छत्तीसगढ़, हमर कलाकार अमलेश नागेश, दिल के धड़कन। इसने छत्तीसगढ़ के हर कोना, हर जगह के सही खबर के ठिकाना पाए बर सीजी के खबरी ला अभी सब्सक्राइब कर लेवव अउ अपन राय ला कमेंट के सेक्शन में जरूर बता के चल जावव। बहुत जल्द मिलबो नवा खबर के साथ। अपन अपन ख्याल रखू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।